सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद में गतिरोध अभियो जारी है। राहुल के माफी मांगे पर अड़ल है सत्ता पक्ष। नवरात्रा के दौरान उत्तर प्रदेश के मंदिर में करावल जाए दुर्गा सप्तशती पाठ। एकरा लेल हर जिला के भेटाए सरकार के तरफ से 1 लाख रुपया। बिहार विधानसभा में माइक तोड़े के आरोप में भाजपा के विधायक लखेंद्र पासवान के 2 दिन लेल निलंबित कर देवल गेल। सीबीआई के तेसर बेर बुलावा के बाद भी बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव पेश न होला। बिहार में साइकिल योजना के 467 करोड़ के हिसाब किताब न भेटा रहा है। दुनिया के 100 गो प्रदूषित शहर में 61 गो शहर अपन देश भारत के है। युवा राजद के पूर्व प्रदेश उपाध्यक्ष सुनील राय के छपरा ऑफिस के सामने से कर लेल गेल अपहरण। न रहलन वरिष्ठ पत्रकार वेद प्रताप वैदिक, 78 बच्चर के उम्र में होल इनका निधन। चिचोरी झार जंगल से निकल के हाथी के झुंड 10 एकड़ में लगल फसल के कर दलन बर्बाद। जहाज के बाद अब अकाल तख्त एक्सप्रेस ट्रेन में एगो टीटी कैलक महिला यात्री पर पेशाब, टीटी के कर दल गल निलंबित। लाहौर में पुलिस से भिड़लन इमरान समर्थक, चलल ईंटा पत्थर। रूस काला सागर के ऊपरे मर्राइत अमेरिकी ड्रोन के मार गिरवलक। तुर्की में 200 बच्छर पुरान मकबरा भेटाइल है। अबिता कुमारी निर्विरोध चुनल गेलन बांके बाजार के प्रखंड प्रमुख। मां मथुरासनी महोत्सव आज गया जी में। गया टेकारी रोड में फतेहपुर पेट्रोल पंप भी एगो बराती गाड़ी पलट गेल, जेकरा में 2 गो बराती के मौत हो गेल और 4 गो बराती हो गया घायल। अब आप कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग में मुंबई इंडियंस गुजरात जायंट्स के 55 रन से हरा दिलक। मुंबई के ही लगता ये 5वां जीत है। T20 में बांग्लादेश इंग्लैंड के 3-0 से कर दिलक क्लीन स्वीप। दिल्ली में विश्व मुक्केबाजी चैंपियनशिप आज से। भारत के साथे होवे वाला वनडे सीरीज में ऑस्ट्रेलिया के कप्तान रहतन स्मिथ। चल चलित एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।